जय जोहार संगवारी हो। 1 अगस्त के सुप्रीम कोर्ट के जज पंकज मित्तल जी ह एक ठी जबरदस्त फैसला लिखे हे। अउ फैसला म का लिखे हे कि अगर कोनो अनुसूचित जाति अउ अनुसूचित जनजाति के एक पीढ़ी ह आरक्षण के लाभ लेके उच्च स्थिति म पहुंच गे हे, त ओखर दूसरा पीढ़ी ल आरक्षण के हकदार नइ माने जाना चाहिए। साथ में इहू लिखे कि सरकार ल इहू देखना चाहिए कि पहला पीढ़ी ल आरक्षण के लाभ मिले के बाद ओखर दूसरा पीढ़ी ह सामान्य श्रेणी के साथ कंधा से कंधा मिला के चले लायक होए धुन नइ होए हे। यानी जज साहब अपन फैसला में बैलेंस बनाए हे। अब जज साहब के फैसला ल गहराई से समझे के जरूरत हे। आप मन एला अइसे समझ सकथो कि मान लो अनुसूचित जाति या अनुसूचित जनजाति के कोनो आदमी ह आरक्षण के लाभ लेके उच्च पद में पहुंच गे, मतलब ओखर लाइफ बन गे। अब ओखर लाइफ बनिस, मतलब समझ जाओ कि ओखर पूरा परिवार के लाइफ बन गे। तो अइसे स्थिति में वो आदमी ह अपन जो लइका मन हे, तेकरो मन के ना वो ह लाइफ बना सकथे। लेकिन आज होथे ये कि आरक्षण सब्बो पीढ़ी ल मिलत हे, त वो आदमी के लइका मन ह ना उच्च स्तर के, भाई, ओखर तनखा बाढ़े रहिथे, ओखर के सुविधा घलो जादा रहिथे, त अपन लइका मन ल वो ह उच्च स्तर के शिक्षा देथे। त उच्च स्तर के शिक्षा पाए के साथ-साथ वो आरक्षण के लाभ घलो ओला मिल जाथे, वो लइका ल। त वो ह ना 1 अउ 1 11 वाला स्थिति में तान फेर वो ह उच्च पद में पहुंच जाथे, जबकि ओखर चक्कर में ना वो बेचारा उही वर्ग के जो एकदम जो गरीब हे, आर्थिक रूप से कमजोर जो लइका हे, जेन सपना पाले रहिथे कि महूँ ह उच्च पद में पहुँचूँ, अपन अउ अपन परिवार के पूरा जिनगी ल बनाहूँ कहिके, तेखर सपना अधूरा रहि जाथे। त अगर दूसरा पीढ़ी ल आरक्षण नहीं मिलही, जैसे जज महोदय कहाथे, त ओखर से ये होही कि वो जो पद ओला मिलतिस ना, वो पद वो जो जरूरतमंद हे, तेन ला मिल जाही। त ओहू बेचारा के सपना पूरा हो जाही, ओहू उच्च पद में पहुँचही, ओकरो परिवार के जिनगी बन जाही। त एखर से वो वर्ग में जो आर्थिक असमानता हे, तेन ना धीरे-धीरे कम होए ल धर लिही। त इही चीज ल ना जज महोदय जी शायद ना महसूस करिस अउ ये फैसला लिखे हे। लेकिन मैं तो कहिथों कि फैसला में ना पिछड़ा वर्ग ल घलो शामिल करना चाहिए, मतलब उखरो आरक्षण ल शामिल करना चाहिए। त एखर से होही ये कि हमर जो समाज में जो आर्थिक असमानता सब्बो के बीच में जो फैले हे, वो ना धीरे-धीरे ना कम होत जाही। एकाएक हम नी कह सकन कि पूरच कम हो जाही, लेकिन ए दिशा में शुरुआत तो होही। लेकिन वही बात हे, वही एक पीढ़ी के बाद दूसरा पीढ़ी, दूसरा पीढ़ी के बाद तीसरा पीढ़ी ल आरक्षण मिलत जावत हे, तहन ओखर से होवत ये हे कि जेन अमीर हे तेन अमीरे हे अउ गरीब हे तेन गरीबे हे। भाई, ज़्यादा दूरिहा मत जाओ, आप मन के आसे पास में अनुसूचित जाति, अनुसूचित जनजाति के, है ना, कोनो राहत होही जेन उच्च पद में हे, त ओखर साथ साथ ना ओखर परिवार के जतका सदस्य हे, तेखरो मन के आप स्थिति देख सकथो, है ना। अउ एखर उलट जेन गरीब हे, ओ वर्ग के आदमी मन ह, तिखर स्थिति ल देख लो, तेन गरीबेच रही। त ए कब तक चलही भैया? अइसे नहीं होना चाहिए। राजा के लइकच ह राजा बनही, ए नहीं होना चाहिए। रंक के लइका ल घलो ना राजा बने के मौका मिलना चाहिए। अउ मैं तो कहत हूँ कि जो फैसला हे, बहुत जबरदस्त फैसला हे, मैं तो संतुष्ट हूँ भाई। अउ जेन भी लोगन ह जज महोदय के फैसला ल गहराई से ओखर आकलन करही, ओहू ना ओखर से सहमत रही। अउ सरकार से मैं मांग करत हूँ कि ये जो फैसला हे, एला जतका जल्दी हो सके वो लागू करे, अउ साथ ही साथ ना पिछड़ा वर्ग बर घलो लागू करे, ओखर आरक्षण में ये फैसला ला, त हमर जो आर्थिक असमानता हे हमर समाज में, हमर देश में, तेन ना धीरे-धीरे कम होए ल धर लिही। एकाएक नहीं कम होए, लेकिन कम से कम ए दिशा में शुरुआत होही। अउ एखर बर जरूरी ये हे कि जज महोदय जो फैसला दे हे, तेमा अमल होवय। बस संगी हो, अतके कहना रिहिसे। आप सब झन ला जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।